आओ, आओ नेताजी, आओ। थोड़ा सा हाथ जोड़ो नेताजी, हाथ जोड़ो, हाँ। बहुत बढ़िया, बहुत। अब नेताजी एक काम करो, थोड़ा सा एक यहाँ वो लुक दिखाओ ताकि लोग थाने देख कर वोट देवे। ए हे, क्या बात है नेताजी, क्या बात है। अब की बार तो वोट पूरा थारा ही है नेताजी। अब नेताजी थोड़ा सा एक तुम यहाँ शक्तिमान हट जा। घूम जाओ नेताजी, क्या बात है, घूम जाओ। बस, बस, रुको, रुको, रुको। क्या बात है, क्या पोज है नेताजी। नेताजी, थोड़ा अलग करके दिखाओ कुछ। तुझे देखा तो ये जाना सनम। नेताजी, थे कोई शाहरुख खान हो गया? अरे फोटो बढ़िया आ जाणी चाहिए। चलो, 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 आगे से नेक्स्ट। हाँ, ठीक है। आओ नेताजी, हटाओ, हटाओ, सिखाओ तो। हाँ नेताजी, थोड़ा सा हाथ जोड़ो। हाँ नेताजी, पाउट और पोज दो, ये बात है। ये बात है, ये बात है नेताजी, छोरियां का वोट तो फर्क नहीं है। हाँ नेताजी, अब एक टांग ऊपर करो। एक टांग तो पहले से ही ऊंची है। चलो कोई बात नहीं, दूसरी और कर लियो। अरे नेताजी, थे तो पड़ गया यार। खड़े हो, खड़े हो, खड़े हो, खड़े हो। अब थे कुछ अलग करके दिखाओ। हाँ नेताजी, अब ठीक है, अब थे जाओ, जाओ। फोटो बढ़िया आ जानी चाहिए। फोटो बढ़िया जैसे अब जा सको। हाँ, तो सगळा दिल थाम के बैठ जाओ। आज आपणे बीच में आ चुके हैं युवा दिलों की धड़कन और आपणे सगळा का प्यारा धर्मा भाई। हाँ, तो अब मैं धर्मा भाई हूँ निवेदन करूँ कि वे मंच पर आवे और आपां लोगां ने दो शब्द कहे। धर्मा भाई। हाँ तो भाइयों और बहनों। मरी लिया। अरे, आ लुगाई कुण है? ए आपणे नेताजी के घर आळा है। घर आळा है? हाँ। फिर चप्पल की क्यों मारी है? चप्पल कानी के देखे, देख, देख, नेताजी का गाल देख, कियां लाल हो रहे है। ये सब आंकी देन है। ये है के? हाँ। जितना तो डेली को काम है। तो? ये कोई दिक्कत नहीं। फिर ठीक है आगे। मैं सोचे बारे गाड़ी मोला। हाँ तो भाइयों और लुगाइयों, हाँ तो मैं या कह रह्यो हो कि चीन कठे पहुंच गयो, अमेरिका कठे पहुंच गयो, पण भारत कठे है? मैं पूछूं, भारत कठे है? नेताजी, भारत तो तानसेन लैंड गयोड़ो है। हाँ, तो मैं या कह रह्यो हो कि चीन ने बहुत ऊपर गयो, अमेरिका भी बहुत ऊपर गयो, पण भारत कठे है? कठे है भारत? अरे तो नेताजी, थाने एक बार गड़ समझ में कोनी आवे। ओ मिनख कहण लाग रह्यो कि भारत गयोड़ो प्रचार, तानसेन कम पड़गी प्रचार में, पहले ने गयोड़ो है, थे लाग्यो भारत कठे गयो, भारत कठे गयो, आगे बोलो भाषण। अरे तो आधी गेलो मैं भी भारत की कोनी कहूँ, भारत देश की कहूँ मैं। हाँ तो आपां कठे हां? अरे नेताजी, पिछले 20 मिनट से थे अठे ही खड़े हो, आगे बोलो, भाषण ने चलाओ। हाँ तो मैं या कह रह्यो हूँ कि आज थे जिको भी चीज मांगोगा ने, मैं थाने देसूं, पण थे मने बीके बदले थारो कीमती वोट दो। अगर थे मने थारो कीमती वोट देवोगा, तो मैं थारे सगळा घरे बिजली पहुंचा देसूं। रमेश के घरे बिजली पहुंची, सुरेश के घरे बिजली पहुंची, राजू के घरे बिजली पहुंची, किशन के घरे बिजली पहुंची, सगळा के घरे बिजली पहुंचेगी। या क्या? आ दो के घरां जा सके, क्योंकि आ दो के घरां मेरी लुगाई काम करे, और आ के घरां कोई के घरां कोनी जा सके। बिजली मेरी लुगाई को नाम है। हैं? अरे मैं भी बिजली की कोनी कहूँ। तार, इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रिसिटी को कहूँ मैं। हाँ तो धन्यवाद, मने वोट दिया, ठीक है? जय राम जी की। Hello, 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 hello. हाँ, तो आप सभी की फरमाइश पर आ रहे हैं हमारे बीच सबसे बड़े नीच लंडा भाई। मैं भाषण भूषण कोनी दूं। नहीं, नहीं लंडा भाई, जनता थाने सुणने बैठी है तो ज्यादा नहीं, नहीं तो दो शब्द यार बोलो। मंच पर आओ, दो शब्द बोलो, आओ। ये आगे। दो शब्द। हाँ, तो आपां लंगड़ा भाई ने दो शब्द कहण खातर कह्यो, तो बे दो शब्द कह दिया और नीचता की हरकत कर दी। तो की करो? बेइज्जती करवासो की? दो शब्द बोल थम गया, भाषण देण बैठे। ई पब्लिक खातर, पब्लिक देख तू, ई पब्लिक खातर भाषण दूंगी मैं। अरे तो एक तो है ने, इयूं थे मने लागे हाथ छुटास्यो। एक एक होने वोट जुड़े, पण थारा डोल ही कोनी यार। चाल ना। लो भाई, 2 किलो केला तोल दो। अरे भाई जी, 10 रुपया सस्ता दिया, और धरमाली देणे है। अरे भाई, मेरी सुण तू। हाँ। 10 रुपया देणे, मेरे को ज्यादा ले ले, पण वोट लंगड़े ने देणो है। धरमा ने देणो वोट तो। धरमा ने देणो है ना? हाँ। अठे राख तेरे केला, पर्ची। वोट धरमा ने देणो है। भाई जी, एक बात बताओ। हाँ। चुनाव माहौल देखता के लागे थाने, कुण जीतसी? चुनाव में बाबूजी, मने यां लागे है लंगड़ो जीतसी। ना हो, क्यांको जीतसी लंगड़ो? अरे लंगड़ो जीतसी। हाँ, हाँ। हेलो। हाँ, मने तो धर्मो जीततो लागे। हाँ, धर्मो जीते 20 दिन मुड़ी फ्री दूं। आपणे सागे कोई कोनी। यां तो है ना, आपां चुनाव हार जीस्यां। बीके देखिए कितनी भीड़ हो री। आपणे सिर्फ एक आदमी। बैठ्या पार कोनी पड़े तो की सोचो। अरे की बोलो तो सरी। के बोलूं मैं? नहीं तो बुलाणो के चावे मेरे कनूं? देर तेरे मैं घर घर जाऊं, लोगां का हाथ जोड़ूं, हाथ फैलाऊं, बां कनूं वोट मांगूं मैं। लंगड़े नी, डांग के दम पर वोट देसी। समझ में आई नी तेरे? अरे के घंटा देसी डांग के दम पर वोट? देसी वोट। बी एक आदमी देखते हैं मेरी सब पीड़ी उतर गई। और थाने तो बिल्कुल टेंशन ही कोनी। ओ ये खड़ा हो। ओ देखो। आपणे अड्डे के ऊपर वो पर्चा कियां चेप गयो? बीकी हिम्मत कियां, मरेड़ा आ गया आपां। थारे अठे पर्चे की लाग रही है, वो पूरे गांव में प्रचार कर दियो। थने ध्यान है कि अर थे अठे बैठे पर्चे ने रोवण लाग रहे हो। घर घर जाणो पड़सी आपां ने प्रचार करने। चलो घर घर चालां। मेरो घर घर कोनी फिरीजे, ना मेरो कोई हाथा जोड़ी हुए वोट खातर। ठीक है ना, वोट देसी ने तो ये डांग की दम पर दे देसी। समझ में आई? थे मने बताओ क्यों कोनी जोड़ीजे थारे हाथ? अरे कत्ता दिन की बात है, चुनाव जीते बाद में ने वैसे आपणे जोड़सी हाथ। और थे बात करो ना प्रचार की, तो प्रचार है ना आपां अठूं चालू कर दियां। ओ ल्यो, और अब ने घर घर वोट मांगस्यां, जद ही जीतांला, नहीं कोनी जीतांला। चलो। चाल तो। राम राम भाई जी, राम राम। हाँ ठीक है, राम राम। आ गया दिखे वोट मांगण ने। अरे भाई जी, मांगण ना आया। अरे भाई जी, वोट मांगण आया, वोट, वोट दिया। हाँ, वोट देस्यां ने, धर्मे ने देस्यां। नहीं, धर्मा ने देसी के तू वोट? हाँ। नहीं, नहीं, ये जीत जाओगे चुनाव। मिनखां ने मार मार चुनाव जीते थे। थारे चक्कर में मेरो मार फटी गयो, कोई दूसरी पार्टी में जातो जीततो मैं। अच्छा, मेरी कोई बात सुणो कोनी, क्या जीतसी चुनाव? तू चुप रह बे। तेरी सुणता बहुत दिन हो गया मने। अब सुण तू मेरी, ये सगळा काम है जो धर्मे के सागे जो पीए है ना वो, हाँ। बीका काम है ये। हाँ, बीका ही है। अब तू मेरी एक बात सुण। आगी समझ में? हाँ, आगी। ले चाल। कोई काम कर, चाल कर। अरे हाँ यार, धर्मा के प्रचार में ही लाग रहा हूँ। क्योंकि तने तो बेरो है, मैं जिके सागे हूँ, वो ही जीत्या करे, और धर्मा के सागे मैं खड़्यो हूँ, तो धर्मो ही जीतसी, श्योर है। ठीक है यार, रखूँ, मैं बार बिजी हूँ थोड़ो।